जो घर डूबे हवे। ये दे यहाँ के मनखे मन कहाँ गे हे पता नहीं है। ट्यूब रखे हवे, एकर सहायता से आवत जावत हे सब झन, जो कि टायर के ट्यूब हरे। सुबह का है, 4 बजे के। 4 बजे के। तो तीन लाइन मन रहिस हे। हाँ। और घर डूब गए हे, काकर घर हे? चंद्रमणि। चंद्रमणि। और मन अभी कहाँ है? तो एती हमन ला मिल गए चोखेलाल साहू जी। तो चोखेलाल से थोड़ा जानकारी लेथन। चोखेलाल साहू जी, आपके रियल नाम चोखेलाल साहू जी है? आज पानी गिरी आज। अभी 4 दिन के पता है ना? हाँ। तो स्थिति कैसे आ गांव के? गांव के स्थिति में तो बाढ़ तो आए है। अब कोई नहीं, अब कब तक के बरस जी, ओकर कोई ठिकाना नहीं है। बारिश। खेत खार तो डूबे है। खेत खार डूबे है, कुछ डालत तो नहीं बने। हाँ, कुछ नहीं करत खातू बने। डालना है, दवाई डालना है, कुछ कुछ नहीं करत बने। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संजू धीवर, मोर यूट्यूब चैनल संजू व्लॉग 0 पर मैं आप जम्मो झन के स्वागत है, जोहार है। और मोर संग है मोर भाई मरद दास साहू जी। कुछ बोलना तो आज भाई हमन आज आप मन ला नया वीडियो दिखाबो। और आज के वीडियो है हमर गांव में बाढ़ आहे, ओला आप मन ला दिखलाबो। आप मन देख सकथो हमर पीछे में कितना बाढ़ आहे। तो संगवारी, हमर गांव बहुत बाढ़ आहे और पहली बार आए है अतना बाढ़, बहुत बहुत साल बाद आए है नहीं? बहुत साल बाद आए। तो आप मन ला दिखाना चाहत 5-6 साल बाद। हाँ, तो आप मन ला दिखाना चाहत हन कितना बाढ़ चलत है, वो पानी ल देखो मन। और लइका मन कूद कूद के नहात भैया, फुल मजा लेवत बारिश के। अब और सब किसान ला पानी के जरूरत रहिस, त पानी पूरा पूरा हो गए और घर दुआर बूड़ बूड़ आ गए है। आप मन ला दिखाबो, बने रहो तब तक। ये पुलिया ल देखो, पुलिया के पानी कति कति जावत है। ए हरे रोड अउ एती ल देखो, ए पूरा मठ वठ मन पूरा बूड़ गे हे। बहुत पानी आहे भैया। ये रोड है, ये पुलिया, अउ पुलिया के ऊपर ये थोड़ा सा बचे हे, पूरा पुलिया तक आ जाही तहन। एती लइका मन कूदत जात हे, एती देखो, ये दे, वहा दे, निकल गए। एती लइका मन फुल कूद कूद के नहात हे, जरा भी एमन लहे नहीं है। एती बहुत भीड़ है भैया हो, बाढ़ देखे बर आहे, दूसरा गांव गांव भी आहे बाढ़ देखे बर। अरे दे। अउ आगे में बाड़ी हवे तो पूरा बाड़ी में पूरा पानी घुस गए है, वहाँ साग सब्जी बोआए रहिस हे, पूरा गए हो गए है ना बाबू? आप मन ला दिखाते झन नया स्पेशल नज़ारा जो बहुत मुश्किल से मिलथे ऐसे नज़ारा देखे बर। 5-6 साल बाद हमन ला नज़ारा देखे बर मिले हे, अउ आपो मन ला दिखलाथन। अउ ये लइका मन मजा लेवत हे। चल तो कूदबे, ओती मत कूद रे। सुनो ना। हमर गाँव कोतवाल घर के लइका कहाँ पच पच कूदत देख सकते हो। लड़की के लड़का साथ में। आन बाऊ। तो संगवारी हो, एती पूरा फसल रहिस हे, बाड़ी हवे ओहा पूरा बूड़, जो कि पूरा पानी डूब चुके हे, पूरा फसल बर्बाद है नहीं। और ये तरफ से बाड़ी भी जी फुल बाड़ी है, वो भी डूब चुके हैं। आप मन ला दिखलात हन। बाड़ी में तो कुछ नहीं रिहिस का? हवा गरेर और बरसात में पूरा बाड़ी भी तहस नहस हो चुके हैं। संगवारी हो, तो एती फसल ला देख सकत हो आप मन हा, एती कतना पानी भरे हुए हे, पूरा फसल बर्बाद हो गए। यहाँ बोआ हे भांटा, ये हरे बाड़ी, हमन गांव से निकलत हन, हमन धीरे से आगे बढ़त हन कोलर के तरफ। कोलर के भी नरवा मन ला देखबो, ओती का ऐसे माहौल हे, खेत खार ला देखबो, आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, बने रहो संजू व्लॉग 04 के साथ, अउ धीरे धीरे बढ़त जात हन हमन हा। तो संगवारी हो, जैसे पता चलिस हमन ला बड़े बिहने ले बाढ़ आगे कहिके, अउ त हमन सीधा दौड़त दौड़त आ गेन हमर गांव के नरवा तरफ देखे बर। त अभी जात हन हमन कोलर, अउ एती के खेत खार हरियाली। तो संगवारी हो, ए हरे कोलर के माहौल, अउ एती भी रोड टच होने वाला है, अतना पानी गिरे हे संगवारी हो। अउ सामने में हवे हॉस्पिटल, जो कि हॉस्पिटल पास भी पुलिया बने हे ए पार से ओ पार आए बर। एती देख सकत हो आप मन हा, कतना ऊंचो भी हो देख सकत हो, पूरा टच होने वाला है पानी हा। त हमन जरा भी नहीं रुके हन एको जगह। अब सीधा हमन गाड़ी में चलते चलत बनात हन। तो संगवारी हो, देखत रहो, ए हरे कोलर, ए पास बाड़ी हवे, पूरा डूब चुके हे बाड़ी ह अतना। ए पास हवे थोड़ी दूर में ओशो आश्रम, वहाँ पूरा पानी घुस चुके हवे। ए हरे पुलिया, देखो ए पार कतना धार चलत हे, अपन धार से अनुभव कर सकत हो कि कतना पानी गिरे हवे। संगवारी, हमन धीरे धीरे आगे बढ़त हन, अउ हमन जावत हन पेट्रोल टंकी, गाड़ी में पेट्रोल डलवाए बर। तो चलो संगवारी के पेट्रोल डलवा लेथन, पहली हमन चलबो कोलर के पेट्रोल पंप। ते हमन ले तिल जावत हन, अउ सामने से वहाँ पे पेट्रोल टंकी, वहाँ डलवाबो पेट्रोल। फिर वहाँ से पेट्रोल डलवा के तुरंत कहाँ जाबो, अभी नहीं बताओ। चल चलबो, जिहाँ भी जाना होही जाबो हमन हा। अति पूरा ट्रक मन खड़े। पहली ए पुलिया अभी नवा बने हे, तो संगवारी हो, पहली यहू म बाढ़ आए, त यहाँ तो 2-3 दिन से पूरा रोड बंद रहा है, अतना बाढ़ आए। ए हरे पेट्रोल टंकी, जिहाँ हमन ला पेट्रोल डलवाना है, हमन डलवाबो पेट्रोल, ओकर बाद जाबो। पूरा गाड़ी मोटर खड़े हवे। ए हरे हमर गांव, पानी ल देख सकत हो पूरा यहाँ से। तो हमन जावत हवन अभी ओ पुलिया, ओती अउ तगड़ा चलत पानी हे। पानी कहाँ तक आहे, देखो आज। तबाही। तो देख, पानी ल देख सकत हो आप मन ह, पूरा मतलब हाथ पुलिया के ऊपर ले चलत हवे एती। एती गाड़ी ढोवा अभी सब नया पुल भी बनत हे, आप मन देख सकत हो। साथ में गाँव के आनंद भी है, नजारे देखे बर आए हे। साइड में दिखा दे। त होवत हवे पानी चालू, अउ एती पूरा पुलिया, ए हरे पुलिया, छोटे पुलिया ते हा पूरा ऊपर ले चलत हवे, बनत नवा पुलिया। अउ इहाँ जो पुलिया बनात रिहिस, ओमन रहिस हे, वहाँ सब भग गे हे, पानी देखिस हे। एती ढोवत हे भाई गाड़ी। पानी ल देखी त बाहू गाड़ी धोवत अभी। धोआ गे जी? हैं? धोआ गे पूरा? अउ धोवत गाड़ी। अउ आदमी ऐसे सोचे नहीं रहिस हे कि एकर रात में बाढ़ आ जाही। अउ एकर रात में बहुत पानी गिरिस हे, लगातार रात भर गिरे भैया पानी ह, त अतना बाढ़ आ गे हे, देख सकत हो आप मन ह। ए दे, पानी ल देखो भाई, जात हे, नाही काटे। अरे अभी जात हन जेती घर मन डूबे डूबे हे, बहुत बुरी परिस्थिति के सामना करना पड़त हे। ओती जावत हन, ओकर घर ला देखाबो हमन ह। अउ एती वहाँ देख सकत हो, वहाँ दे पूरा गली मन पूरा बंद हे, एती पूरा गली बंद हे, पूरा पानी घुस गे संगवारी, अतना पानी गिरे हे, तहस नहस हो गे पूरा। अब पता नहीं आदमी मन कहाँ रही, जेकर घर डूबे हे, ओमन कहाँ होही। तो हमन पूरा हमर गांव, गली, मोहल्ला सब ला देखात हन, कैसे हो हे। पानी में, एक रात के पानी पूरा तहलका मचा दिस, अतना पानी गिरे हे भैया हो। ए हरे आबादी पारा, जेला इंदिरा पारा नाम से जाने जाथे। इंदिरा पारा के चौक ए दे, और यहाँ पास बनत गणेश पंडाल, जो कि बहुत बेहतरीन टाइप बनाए जाथे। आप मन ला देखाबो, बहुत बेहतरीन टाइप। और एती पूरा रोड जाम हे, पूरा पानी घुस गए हे। अउ ए हरे आबादी पारा, जेला बाहर के भैया मन देखे बर आए हे, जावत भैया मन हा। अब ए दे, अब फिर से हमन पानी में नहात हन। अब ए दे, ए आ दे, हमर गाड़ी बंद हो, आ दे भैया, ए, लगातार बहुत पानी हे। अब ए दे, ए दे पूरा ठेला हे, पूरा घर टूट के सब देख सकत हव आप मन। ए दे, रुक ना रे, वहाँ दे, अतना पानी गिरिस हे त एती सेप्टिक बने हे, वो भी भसक गे पूरा, अतना पानी गिरे हे। और एती पूरा घर मन डूब गए हे, और यहती पूरा घर टच हो गए पानी हा। ये दे, यहाँ पर पूरा पानी घुस गए हे घर में, और यहती हे लबालब भरे पानी हे, आप मन देखते हवो, और एती भाई मन नहात हवे। अब एती अतना पानी गिरिस हे, त एती ये का कथे बाबू एला? एला का कथे? ए दे गाड़ी पलटे तेला, पूरा गाड़ी पलट गए भैया, साइकिल वाला हायाबुसा। और सावधान, गौठान जाने का रास्ता, और पानी देख सकत हव, अतना पानी गिरे हे रात भर गा। अउ ए हरे हमर गांव का जाने माने गौठान, नरवा घुरवा कचरा बारी, कइसे कथे बाबू? नरवा गरवा घुरवा बारी। ये दे, पूरा गोबर मन पूरा भीज गए हे, जेला सुरक्षित शेड में रखे गए हे, उनसे पानी पूरा घुस गए हे। और हमन चलती फिरती गाड़ी में वीडियो बनात हन, एती पूरा घर तक पूरा पानी आया है भैया हो। ए दे, कामेश यादव के डॉगी, जो कि हम, तो एती हमन ला मिल गए चोखेलाल साहू जी। तो चोखेलाल से थोड़ा जानकारी लेथन। चोखेलाल साहू जी, आपके रियल नाम चोखेलाल साहू जी है? बता न जी, का शर्मात हस? ये दे। तो ओकर छाता अच्छा टूट गए, जबरदस्त जुगाड़ से बनाए रहिस हे। ठीक नजारा आबादी पारा के। इतनी बड़ा नवा पानी टंकी, हमर गांव में इससे दू ठन पानी टंकी हो गए है ना। भव्य गणेश पंडाल, सुदामा नगर। ए हरे जो घर डूबे हवे, ए दे यहाँ मनखे मन कहाँ गे हे पता नहीं है। ए घर पूरा डूब गए भैया हो, पानी देख सकत हो आप मन हा। और एती देखो, यहती पूरा घर मन डूब गए हे, तो पूरा रोड जाम हवे। अब कैसे आवत जावत होही मनखे मन हा। ए दे ट्यूब रखे हवे, एकर सहायता से आवत जावत हे सब झन, जो कि टायर के ट्यूब हरे। और हमन गाड़ी से आवत हन दे, जो कि भैया ह भरे हवे जाम तक। और ए दे, ए भैया ह ट्यूब तोड़बो कहिके लेगत हे। भैया एला कहाँ लेगत हे? हाँ? कहाँ लेगत हो एला? गोपी घर। भाई घर। एला कहाँ लेगत हो? भाई घर। भाई घर लेगत हो? तेमा का करहू, तोरे बर लेगत हो एला? नहीं। ता? एमे खोल लगाही। ऐसे का खोल लगाही है, गद्दा हरे सुते के। हाँ। ऐसे का? त के बजे के पानी गिरत, कतना के बाढ़ हे ती? एती सुबह का है, 4 बजे के। 4 बजे के? त ती लाइन मन रहिस हे? हाँ। रहिस ना? तो शासन आप मन ला अच्छा प्रक्रिया से आप मन और घर डूब गए हे, काकर घर हरे? वो चंद्रमणि। चंद्रमणि। और मन अभी कहाँ है ओमन? और है घर, बल्लू घर। बल्लू घर है। तो मन रात भर सोए नहीं हुई, है नहीं? हाँ। चल बढ़िया है, चल ठीक है। हाँ। एकरो घर डूब गए। ए दे, यहू घर डूब गए है, यहूँचो आदमी नहीं है। तो चलो चलथन हमन। त पलौद में अतना बाढ़ हे संगवारी हो, पूरा पानी से हलाकान हो गए हे। पानी पूरा घर घर में घुस गए हे, पानी में घर मन डूब गए हे। लोग लइका मन खेलत हवे। एती हवे हमर, एती नहीं जा रहे भैया, ये पूरा जाम हो गए भैया रोड हा। ए हरे भव्य गणेश पंडाल, आप मन ला शुरू भी देखा हन और देखाबो इसने नवा रंग रंग के वीडियो, छोटे छोटे अपडेट हमन आप मन ला देते रहबो संगवारी हो। हमन पूरा हमर गांव घूम रहे हैं। त बाबा हो, एला दे। कतेक दिन से पानी गिरत हे? काली गिरिस गा। कल से। अउ कतेक बारिश हे यहाँ? यहाँ बहुत बारिश। बहुत बारिश। तो गांव के स्थिति कैसे लगत आप मन ला? आप मन ला तो अभी डूबे नहीं है, गांव की स्थिति तो अच्छा है। 100%, लेकिन गांव के घर डूब चुके हैं। हाँ, वैसे तो हाँ। बारिश आप मन कितना दिन के बता है? एक हफ्ता तक बता है आप मन के? अब कौन जाने अब कब तक के बरस जही, ओकर कोई ठिकाना नहीं है। बारिश माहौल ऊपर है, है ना? तो आप मन ला कैसे लगत आज के बारिश? ऐसे किसान मन बोलत रहिस, "पानी गिरो, पानी गिरो।" अब पानी तो बहुत ज्यादा गिर गए है। हाँ। तो कैसे स्थिति गांव के, खेत खार के? खेत खार तो डूबे है। खेत खार डूबे है, कुछ डालत तो नहीं बने? हाँ, कुछ नहीं करत खातू बने। डालना है, दवाई डालना है, कुछ कुछ नहीं करत बने। हाँ, चलो ठीक है सर। बने रहो हमारे ब्लॉग में। हाँ। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। हमर गांव के आप मन ला मुखिया से मिलाथन, अउ हमर गांव के पूर्व पंच रहिस हे मनीलाल ध्रुव जी, तो हम एकर से भी जानकारी लेना चाहबो। आज के बारिश के आप मन ला कौन से स्थिति में लगत आपके बारिश आज के? आज अउ पानी गिरही आज। अभी 4 दिन के बताए ना। हाँ। तो स्थिति कैसे आ गांव के? गांव के स्थिति में तो बाढ़ तो आए है। बाढ़ आहे, गांव के कतना घर लगभग डूबे हुए हैं? अब ये रहा, अब माधो घर के तो ओकर मुहाटी के पहुंच गया पानी। हाँ। और ये गांव के 100% घर डूब चुके हैं, ऐसे बताना है पंच महोदय जी के। हाँ। पूर्व पंच है हमारे, भूतपूर्व पूर्व पंच। और गांव में स्थिति कैसे, मतलब गांव में खेत खार में? खेत खार में तो अभी पानी चलत है पूरा। पूरा चलत है। हाँ। तो खातू वातू डालत नहीं बने? नहीं बनत है। दवा भी छींचे के, यानी कि छींच भी नहीं सकत। और काम वाम में जावत भी नहीं बने? नहीं बने, नहीं बने। पुल दोनों ब्लॉक है? हाँ, सब ब्लॉक है। चलो ठीक है, तो बने रहो हमारे ब्लॉग में। हाँ। धन्यवाद। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, 100% पूरा गली मन ब्लॉक हो गए हैं, है ना? हमारे गांव में बहुत से गली में पूरा पानी घुस गए हैं। तो संगवारी, हमर मन के यही कहना है, घर में रहो, सुरक्षित रहो। और घर में आज पोरा तिहार मना, शाम को मिलबो बइला दौड़ के टाइम। आप मन ला बइला दौड़ हमारे गांव में भव्य टाइप होथे, तो आप मन ला दिखाबो जरूर से। आप जबरदस्त तरीका तिहार मनाए जाथे आज के दिन। लेकिन पानी के सेती चल अब घर। आओ। तो संगवारी, वीडियो कैसा लगिस आप मन जरूर से बताहू। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करू संगवारी हो, कमेंट करू, और जेमन नवा हो तेमन चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलबो नया व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो में आप मन देखे हवो, पूरा जानकारी ले हन सियान मन से, और आप मन पूरा देखान हमर गांव के, हमर जो स्थिति हवे, जो पानी में कैसे हो है, इतना बाढ़ है, इतना पानी गिरे है रात भर, अभी भी लाइन नहीं आया है, अभी भी लाइन गोल है, और रात भर लाइन गोल संगवारी हो, तो कैसे होही अब, कितना रही लाइन है, आवाज हरे तिहार, पोरा तिहार। तो संगवारी हो, आप मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, मिलबो नया व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।